ए पार्टनर पार्टनर ए पार्टनर ए पार्टनर चलना यार कनु से घूम के आवा सुतल का कर रहे हैं। चल ना यार कन्हू मन न लगी था घूम के आवा चल। सागर रिकॉर्डिंग स्टूडियो बरहापुर गया। सेट होइल शादी फिर आंसू काट गेलौ रे। सेट होइल शादी फिर आंसू काट गेलौ रे। साला सुन के करे जा हमर फाट गेलौ रे। जाउन लभर हलौ दोसरे से काट गेलौ रे। साला सुन के करे जा हमर फाट गेलौ रे। हालही में गवना के दिनमा धरेलौ। नेवता पे हानि के काट भी छपेलौ। हालही में गवना के दिनमा धरेलौ। नेवता पे हानि के काट भी छपेलौ। बिन लड़की वाला तैयो लड़की वाला एक पलट गेलौ रे। साला सुन के करे जा हमर फाट गेलौ रे। जाउन लभर हलौ दोसरे से पाट गेलौ रे। साला सुन के करे जा हमर फाट गेलौ रे। सोनू सिंह सागर के है हो च्वाइस। लड़की खोज दे 18 से 22। सुमन बिट्टू बाबू के है हो च्वाइस। लड़की खोज दे 18 से 22। पता लगलौ की पता लगलौ की अगो पीछे हट गेलौ रे। साला सुन के करे जा हमर फाट गेलौ रे। जवन लभर हलौ दोसर से फाट गेलौ रे। साला सुन के करे जा हमर फाट गेलौ रे।